संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। विनय सीजी ब्लॉग के न्यू वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, ये देखो, मौसम पूरा अंधियार दे हवे, हवा पानी गिरे चालू हो गया अभी। एकदम नहीं गिरत है, थोड़ा थोड़ा चालू हो गया अभी। मस्त ठंडा ठंडा लागत हवे। ये साइड पूरा पानी गिरे चालू हो गया, ये मन पूरा अंधियार है। देखो संगवारी हो, मजा आ जाथे, लेकिन इसमें मौसम में रहबे ना, मस्त एक नंबर। पानी गिरे चालू हो गया रे बाबा, कपड़ा निकाले पड़ी रे बाबा, कपड़ा निकालो। तो संगवारी हो, इसने काम का आप मन करथो, कमेंट में जरूर बताहू। अरे बाबा, तो मिलथा, रुको, कपड़ा निकाले के बाद। कपड़ा मन के ला नीचे रख दो, नीचे। ये भाजी कतना का निकल जी बाबू? एक साथ क्यों निकल जी? पानी गिरा तो चल, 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 चल। इधर तो पूरा धान मन बोहा गया हमारे। त संगवारी में अभी पानी है एकदम धीरे धीरे गिरे, तिती मन अगरा बढ़ गया अभी हाथ। धीरे धीरे वो बढ़िया से टाइप लागत है। तो चलो बाबा, कैसे हो गया, मैं जात हूँ। तो चलो बाबा, घर तक जात हूँ। पानी पूरा भीग जब चल चल। ए, गिर गिरे वो भाई, काला भाजी ना? आओ। ए बाबा, अपना भाजी। ए रत्ना कन भाजी तोरी सब संगवारी हो। घर है तो हो गए रे बाबा। अब तो सब्जी बनेगा इसका। ये देखो संगवारी हो, अतना कन भाजी टोरे हवे। त संगवारी हो, अपना तो साइड दिखत भी होही, थोड़ा थोड़ा अंधियारे हवे ते मन ह। पानी गिरे चालू हो गए भाई, और गरजे गरजे एकदम, गरजे के साथ साथ पानी एकदम गिरे हवे। और देख सकते हो, वो साइड पूरा अंधियार दे हवे। तो संगवारी हो, तीन आप मन ला देखे मिलिस होही कि एकदम मौसम ह अंधियार दे हवे और पानी ह धीरे धीरे बढ़त हवे। हाँ, धीरे धीरे चालू ही सब बढ़त हवे, गरजत ते मन सुनावत भी होही। हाँ, ठीक है, एक प्रकार के अब धान बोआ चालू हो गया तो पानी गिरना है, बिना पानी गिरे कहाँ धान चालू है वैसे। वाह, मतलब जामे चालू हो जाई। हाँ, ये देख पानी सब टिप टिप गिरत हवे। ये मौसम मस्त शुरू शुरू ऐसने लगथे, ओकर बाद पानी ज्यादा गिरी त खिचड़ी टाइप के लगे। तो संगवारी हो, जे मन मोर चैनल में नवा हो, जल्दी से जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक कर दो, ताकि ऐसी इंटरेस्टिंग वाला वीडियो आप मन ला जल्दी मिल सके। कुछ मिल जाती खाए बर, मजा आतीस ना। हलवा बनाओ का?